क्या कहना चाहेंगे? आज आपकी फिल्म विद्यारामा का मुहूर्त हुआ है सूरत में। सबसे पहले तो तमाम भोजपुरिया दर्शकगण के उनके आपन, उनके प्यारा दुलारा सबसे चहिता प्रदीप पांडे चिंटू के तरफ से बहुत बहुत नमस्कार प्रणाम बा। अपना बड़ लोगन के गोड़ छुके गोड़ लागत आनी, हम उम्र के छोटन के ढेर सारा प्यार। और आज सूरत में बानी हमनी के गुजरात में एगो हमर शो के रियलिटी शो के शूटिंग चलत रहे पास में ही, मेम साहब नंबर 1 जो बहुत जल्द आए वाला बा आप सबके टीवी चैनल पर। और आज एगो बहुत ही खूबसूरत भव्य और बहुत ही कमाल के फिल्म विद्यारामा के मुहूर्त भइल बा, शुभ मुहूर्त। आप सबके बहुत नायाब लागत हुई नाम विद्यारामा, बहुत ही कमाल के वही तरीके से वैसे नायाब कॉन्सेप्ट भी बा, नया खूबसूरत कमाल। काहे कि हमेशा ही प्रयास रहला हमार कि जब भी कोनो भी फिल्म करी तो नया हो, कुछ बढ़िया हो, कुछ बेहतर हो। खास तौर पर अपना सभी भोजपुरिया दर्शकगण खातिर, जितना भी हमारे भोजपुरिया दर्शकगण, जितना भी हमारे भोजपुरिया परिवार अपना चिंटू के, अपना चिंटुआ के, चिंटू भाई के जब भी देखे जाएला या कभी भी देखे लें तो उनकर एगो उम्मीद रहेला कि चिंटू पांडे की फिल्म आई तो हमें कुछ नया हुई, कुछ बढ़िया हुई, कुछ अच्छा देखे के मिली, परिवार के साथ देखे के मिली। तो हम दावे के साथ ही कहना चाहें कि आप सब लोग खातिर पूरी तरह पारिवारिक मनोरंजक फिल्म है। पूरा परिवार के साथ बैठ के आराम से एगो खूबसूरत लव स्टोरी के देख सकेंगे आप सब। क्योंकि जो निर्माता बाड़े हमरे के अपना बगल में बैठल बाड़े DK कश्यप जी, बहुत ही अच्छे व्यक्ति, बहुत ही सज्जन पुरुष और एगो नया सोच के साथ पहली फिल्म है, हाँ, बहुत ही खूबसूरत और अच्छा सोच के साथ निर्माण कार्य में पहला कदम आप रख रहे बाड़न। और साथ ही हमारे साथे बाड़न ई फिल्म के निर्देशक जे ई फिल्म के बागडोर जिनके हाथ में बा, जे ई नाव के जे कप्तान बाड़े हमने के निर्देशक राम पटेल जी। इनकर बहुत ही अद्भुत सोच बा इस सिनेमा खातिर, बहुत ही कमाल के सोच और कमाल के कॉन्सेप्ट लेके आए बाड़े। राइटर लेखक भी यही है, निर्देशक भी यही है, निर्देशन का कमान ये थाम रहे हैं। और हम अपना आपके इनके सौंप दिले बानी कि चिंटू के कौना साचा में आपके ढाले के बाद कौना रूप में हमारे दर्शक लोग के सामने प्रस्तुत करे के बाद ये उनके हाथ में बा। बाकी उनकर जो सोच बा बहुत ही अद्भुत बा, कमाल के बाद नायाब बा। नायाब हम बार बार ऐसे बोल रहे बानी काहे कि एगो नया आप सबके एहसास, एगो नया अनुभूति आप सबके इस सिनेमा के माध्यम से होके वाला बा। फिल्म का नाम है विद्यारामा, कहीं ये लैला मजनू की तर्ज पे तो नहीं होगी? लैला मजनू तो बिल्कुल एगो अलग हो गई, विद्यारामा एगो बहुत ही अलग तरह के कॉन्सेप्ट बा, लव स्टोरी बा। थोड़ा दूर रखो ना यार, दूर रखो, दूर रखो, बैठने लगे ना, बैठ सकते हो।